मारिया, मिनखों रा हगपणिया तोड़ाया। पेट बाळिया के। और बीजो कईं नी कियो। हाँ। उण बेटे रो नाम हो नारणो। नारणो। बूढ़ो होयो, शरीर में दुखे घणे ने, एड़े आदमी रो बुढ़ापो आंकी तेर खोटो होया करे। हवे, हवे महाराज। अनवी आदमी वे नी, हाँ। उणो बुढ़ापो घणो खोटो होवे। अरे। शरीर दर्द घणो करे। हाँ। अजामिल जात रो ब्राह्मण हो। खमा। कदी जिंदगी में हक रो काम तो करियो, राम जी नो लिए। और भलो कियो कोई, मुंडे राम राम किया ही कोई। करियो कोई। कोई है? खोटा ही खोटा करी। हाँ, मिनखों री भूंडियों कीनी। आगी पासी। आगी पासी करी। हाँ। मिनखों रा घर बिकोरिया, मिनखों रा आंतड़ा बाळिया। हाँ, आंतड़ा। हाँ। प्रभात रो टोणो हो, ब्रह्म मुहूर्त रो समय हो। हाँ। अने आपरे बेटे ने हेलो कियो, बेटे रो नाम हो नारणो। नारणो। दो बार मुंडे कियो, ए नारायण। अरे। नारायण। हाँ। नारायण नाम भगवान विष्णु रो है। खमा। विष्णु भगवान मृत्यु लोक री खबर लेवण आया। हाँ। भगवान विष्णु रे कानों में आवाज गई। अरे। भगवान विष्णु के, एड़ो मारो कुण भगत है, परे हूँ पुकार करे। प्रेम। और अरे। हेजे अजामिल ने भगवान बैकुंठपुरी में लेन गया। अरे। अजामिल दल अंगे पकड़्यो बिकमी बार। बार। अजामिल दल अंगे पकड़्यो बिकमी बार। अरे। अरे मरता ही नारायण कयो पुत्र हेत पुकार। अरे महाराज। मरतो मरतो दो नाम लिया। हाँ। और तिरणो हो गयो। अरे। और खमा। गिनका वैश्या ही। अरे। उणो मठ रे कने ही घर हो। हाँ। रोज सेवा पूजा अर्चना होती। हाँ। जनो उणो चित्त वैश्या रो हमेशा भगवान रे मों जावतो। आरती में। के आरती वे, भगवान री पूजा अर्चना वे। हाँ। बीजो तो वा वैश्या होती, उणो कर्म वा करती ही। खमा। पण महाराज भी मठ में रहता, उणरो चित्त हमेशा वैश्या में रहतो। अरे। ज्यों आसा ज्यों वासा, सुरता ज्यों मकान। मकान। महाराज ने उठे जन्म लेणो पड़ियो। अरे। भळे के कई हुआ एड़ा। हाँ। भस्मासुर। खमा। घोर तपस्या करी। हाँ। भगवान महादेव राजी हुआ, भगत मांग। मांग, मांग। वो के बाबजी कहूँ मांगू, थोरे हाथ में एक कड़ो है नी। हाँ, भस्मी। महादेव रे हाथ में भस्मी कड़ो। अरे। पकड़ा दियो। हाँ, ले जा भाई, जा, मौज करो। पण हमें मुंडे हूँ वचन दे दियो। अरे। कि भाई एक शर्त है। हाँ। वो कड़ो मैं अठे मेलूं। हाँ। थूं जा उठे 100 पांवडा। अरे। हूँ जाऊं उठे 100 पांवडा। 100 पांवडा। पछे वहां पे दोई दौड़ो तो पहला ले जके रो कड़ो। कड़ो है। वो मारी तरफ हूँ दियो। हाँ। हमें 100 न 100 कितना हुआ? 200। 200 पांवडों री सेटी घाल ने भगवान तो धके दौड़िया, 9 2 11 ने 11 दिया 33। हमें वो भस्मासुर कड़ो लेन लारे दौड़ियो। हाँ। भाई माथे फेरो, महादेव ने भस्म कर दे, पार्वती ने लेन ओपे जाता रहो। हाँ। शिव के सिर पे हाथ धरन की मन में दुष्ट विचारी। सारी। अरे भागत फिरत सहु दिश डोले, दैत लगा डर भारी। भारी। और शिव भोले भंडारी, बाबा शिव भोले भंडारी। ज्यों ही दौड़े, ज्यों माता पार्वती खमा। विष्णु भगवान खन दौड़न गया। हाँ। के थारे भाई में तो खारी घणी हुई। अरे। के कहूँ? के वो भस्मासुर कड़ो लीड़ो लारे दौड़े। हाँ, लारे फरे है। भगवान विष्णु पार्वती रो रूप धारण कियो। अरे। मोहिनी रूप धारण कियो। खमा। और है जावे ज्यों तो भस्मासुर ऊभो ही हो। हाँ। ओ पार्वती तो आ जावे। ए जावे, ए। अरे हजूर जाओ। ए हजूर जाओ भाई। और बाबे कन कहूँ करो? हाँ, हाँ, राखेड़े माले। मारे भेळा हालो। हाँ। फोरा घणी राख। राख। उण टाइम माता पार्वती रो रूप धारण कियोड़ो भगवान विष्णु के। अरे। कि भाई हूँ तो बाबे हूँ तंग आयोड़ी हूँ। धापोड़ी हूँ काठी। धापोड़ी हूँ काठी। हाँ, पुण्योड़ी। पुण्योड़ी। अन हाल जाऊं थारे भेळी, पण देख भाई, म्हे कदी आपस में बोल लो परा नी। हाँ, लड़ाई हो जावे के। तो डोकरो नासे। डांस करे। देखो, मने कर दे 1 घंटे में राजी। हाँ। थने नासणो आवे, आपणे कदी दांतिया पर आवे। हाँ, लड़ाई तो हो जावे के। तो नासणो की कोई, उन कने हिकाया, वे ट्यूशन करने मारे कने आवता। हाँ, कने जावे। तो नासण बता दे कोण? अरे। भस्मासुर है, नासण ढूको। हाँ। भगवान विष्णु मोहिनी रूप धारण कियो के भाई नाच जमियो कोनी। बराबर दी है। मैं थने एक्टिंग बताऊं, इयो नाच। हाँ। वो है एक्टिंग बताओ कि इयो नाच। अरे। 1 मिनट रे वास्ते भस्मासुर उत्तेजित हो गयो, शरीर रो भान भूल गयो। अरे। माथे ओन हाथ आई, उण टाइम भगवान के बळ भस्म। अरे। के राख रो ढगलो। ढगलो। गिरजा रूप धार हरि बोले, बात असुर को प्यारी। प्यारी। और जे तू मुझको नाच दिखावे, मैं हो जाऊं नार तुम्हारी। तुम्हारी। और शिव भोले भंडारी, बाबा शिव भोले भंडारी। नाश कर कर ऊपर कीना, भस्म हुआ मति मारी। मारी। मति के बुद्धि ने। हाँ। नाचते नाचते भस्मासुर री बुद्धि क्षीण हो गई। अरे। और नाश कर कर ऊपर कीना, भस्म हुआ मति मारी। मारी। अरे ब्रह्मानंद दैत ज्यों मांगे, शिव भगतन हितकारी। कारी। अरे शिव भोले भंडारी, बाबा शिव भोले भंडारी। भंडारी। अरे। क्योंकि भगवान री माया बड़ी निराली, अरे। अजब निराली। खमा। एक मिर्गी कोई है, ऊभी वे, अरे। गर्भवती वे। बच्चे ने जन्म देणो हुवे। खमा। और मिर्गी द्वारकाधीश भगवान कृष्ण ने पुकार करे। अरे। एक शिकारी आयो बैठो, दौड़ी फरियो। खमा। एके पाड़े तो जाळ बांध दियो। अरे। दूजोड़े पाड़े बाड़ हिळगाई। हाँ। तीजे पाड़े कुत्ते ने खड़ो कियो। करियो। चौथे पाड़े शिकारी बंदूक ताण ऊभो रियो। अरे। जणो वा मिर्गी भगवान द्वारकाधीश भगवान श्री कृष्ण ने के, बाबजी, हूँ तो गर्भवती हूँ। अरे। मारे तो आई देण घणी होती। हाँ। थे पाड़े ओ केड़ो दुख खड़ो कियो? हाँ, संकट केड़ो खड़ो करियो है? उण टाइम है मिर्गी केवण लागी। अरे। एक भगवान कृष्ण री प्रभाती री साथे पछे आपे आरती करोला। अरे।